अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम अस्सलाम। बाबा तव्हांजी शहर में ख़िदमत कई से यूके वारे भाउ जी अमानत तव्हांखे 1000 रुपयो ॾिनी से। जी साईं। उन खां बाद तव्हां ज़िक्र कयो कुझु मूंसां त हे बचड़नि जे लाइ जीअं हिते सामान थियो सब्जी वग़ैरह इहो कुझु वठिणो आहे मां तव्हांखे हेॾे वठी आयो आहियां जी साईं। पर उते शहर में मां ॿुधायां मुनासिब न सम्झुमि। जी साईं। असांजे अलाह पाक सकीबानो आहे इस्लामाबाद में रहंदो आहे हमेशह ग़रीबनि मिसकिननि जी मदद कंदो रहंदो आहे। उन भाउ असांजे अमानत मोकिली 1500 रुपया। माशा ठीकु आहे चयो त हू ॾसींदा न आहिनि त कंहिंखे ॾिया फलाणे खे जीअं रस्ते वेंदड़ खे हाणे तव्हांखे वठी आयुमि हाँ सही। ईअं कंहिं न कंहिंखे ॾींदो आहियां या कंहिं ग़रीब बीमार खे पर ईद ॾिसंदो ॾींहुं आहे सुभाणे अल्हम्दुलिल्लाह। सोचियमि त रस्ते वेंदड़नि जी वधि खां वधि ख़िदमत कयां जी साईं। सो तव्हांखे वठी आयो आहियां। तव्हांजे लाइ जेको जेको तव्हां सामान चयो जी साईं। ही तव्हां मिठाई चयूं सयुनि जा 2 पैकेट थी विया गिहु थी वियो मुर्गीअ जो किलो ही साबुण वेझण जा कपिड़नि जा थांवनि जा हे अटो ही टोटल 1500 खां अमाउंट घणो आहे उन ज़िक्र न कंदासीं। जंहिंजे लाइ भाउ असांजो दुकानदार आहे हमेशह उहो बि ग़रीबनि मिसकिननि जी मदद कंदो रहंदो आहे उन्हनि चयो त असां अदा कंदासीं। भाउ हाणे जिन दोस्तनि तव्हां लाइ 1500 रुपया ख़ासि करे अमानत मोकिली उन्हनि जे लाइ छा चवणु चाहींदव? इंशाअल्लाह ताला अल्लाह जे दरबार में दुआ घुरंदासीं अल्लाह ताला इनखे मालो माल कर इनखे ख़ुशि कर इनखे जन्नत जे फिरदौस नसीब इनखे कर। असां ग़रीब आहियूं मिसकिन आहियूं असांजी इन अल्लाह ताला मदद कई आहे अच्छा अल्हम्दुलिल्लाह। बाबा सॼी ज़िंदगी गुज़ारी अथव इन शहर में ही रतदरे में टोपी बाबा टोपी ॾेखारियो ही जेको तव्हां कारोबार कंदा आहियो ही ॾिसो था ही टोपियुनि जो बाबो कारोबार कंदो आहे हिन में राति जो लॻभॻि 8-9 पिया थियनि बसि हेठि रखोसि हवा वठोसीं। सॼे शहर में घुमो था उमिरि बि मुंहिंजे ख़्याल 70 त पकी हूंदी। साईं हाँ बस 65-70 में आया ईअं आहियो हाँ ठीकु साईं आहे हाँ साईं। पोइ बि इहा स्टेमिना आहे जो हिन हाड़ जी गर्मीअ में तव्हां सॼे शहर में टोपी 200 रुपए टोपी खपायो था। जी साईं। कॾहिं इहो ॾिठो रस्ते खां पकिड़े करे तव्हां जेके कोई ख़िदमत जे लाइ चए त बाबा अचो मां तव्हांजी ख़िदमत करण थो न चाहियां? साईं अहिड़ो माण्हू अॼु ताईं असांखे कोन मिलियो आहे बसि अॼु ई तव्हां ई मिली आहे जेको अलाह कान तव्हां असांजी ख़िदमत कई आहे मदद कयव अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो भरपूर थी आमीन पर ख़ासि दुआ उन्हनि भाइरनि जे लाइ हुजे जेके असां ते एतमाद करे असां ते अमानतूं मोकिलियनि था। बाबा हाणे तव्हांजो 1000 रुपयो भाउ यूके वारे जी अमानत 1500 रुपए में राशन वरितोसीं हाणे ॿी काई ख़िदमत या मदद जी ज़रूरत आहे त भाउ तव्हांजे लाइ हाज़िर आहे। हर शइ असांखे मिली वई आबाद हुजो आबाद हुजो हाणे ईद जो अॻ में ई तव्हांखे मुबारक हुजनि बाक़ी पाया न अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह ईद मुबारक हुजनि। अल्लाह ख़ुशि करे अल्लाह ख़ुशि करे।